भक्ति वीडियो देखने के लिए हमारे चैनल मिथिला धरती को सब्सक्राइब जरूर कर ले। हमारा पूरे कभी जिला पार्टी की ओर से प्रिय वार्ता शरीर से निकल देते लेकिन आज ऐसे से केकरो से हिलल मिलल नहीं अरे हरे जे छोटा छथिन हमरो जे भैया हमरो जे भैया तीन को से मिली यो नवे हरे हरे
जैसे से अपना लेल जीव के लेल जैसे से सांबर बांध के रख देलिए ओए मालिक के घर में पैंच उधार कुछ नहीं मिले छे ससुरा